करसानें गी केईं चाल्ली दियें परेशानियें दा सामना बी करना पवा करदा ऐ। गल्ल घराना वैटलैंड इलाके दी होऐ, गल्ल विजयपुर दे करसानें दी होऐ, गल्ल मड़ीन तसील दे करसानें दी होऐ जां गल्ल कानाचक्क सैक्टर दे करसानें दी होऐ, उं'दियां सरकार दे प्रति जेह्ड़ा रोह् रोसा ऐ, ओह् बी दिक्खने च आवा करदा ऐ। और सरकार गी बी चाहिदा ऐ कि करसानें दियां जेह्ड़ियां जायज मंगां न, उं'दा प्राथमिकता दे आधार उप्पर नबेड़ा कीता जा। करसान अपनी मंगें गी लेइयै हड़ताल की करदे न, एह् तुं'दे सामनै ऐ। राश्ट्री स्तर दी गल्ल करचै तां नमीं दिल्ली च साला कोला बी मता चिर अपनी मंगें गी लेइयै करसानें हड़ताल कीती। जेह्ड़ा उं'दियां मंगां हियां, हून ओह् मनोई गेइयां न ते करसान अपने घरें गी बापस परतोआ करदे न। अगर जम्मू कश्मीर दे संदर्भ च गल्ल करचै ते जम्मू खित्ते च कोई दिन गै खाल्ली जंदा जिस दिन साढ़े करसान भ्राऽ अपनी मंगें दे समर्थन च कुसै गी चेता पत्तर देआ दे होंदे न और जां सड़कें उप्पर प्रदर्शन नेईं करा करदे होंदे। कारण केह् ऐ, एह् तुस बी चंगी चाल्ली जानदे ओ ते सरकार बी चंगी चाल्ली जानदी ऐ। हून नमां जेह्ड़ा मसला जेह्ड़ा उब्भरियै सामनै आया ऐ, ओह् ऐ घराना वैटलैंड आह्ली जमीन। इत्थें सरकार पासेआ जमीना दा अधिग्रहण कीता जा करदा ऐ और एह् करसानें दी जमीन ऐ ते इस उप्पर ओह् राही बाही करियै अपना ते अपने परिवार दा ढिड्ड बी पालदे न ते बाकी जेह्ड़ी बचे दा अनाज होंदा ऐ, ओह् बेचियै बाकी लोकें दा ढिड्ड बी पालदे न। पर करसान दिक्खा करने आं कि पिछले केइयें दिनें थमां सड़कें पर उतरे दे न और इस बाबत ओह् जेह्ड़े ज्ञापन न, ओह् मुतलका मैह्कमे दे अधिकारियें गी बी सौंपा करदे न। और हून एह् बी दिक्खने च आवा करदा ऐ कि इ'नें करसानें गी केईं राजनीतिक पार्टियें दा बी समर्थन जेह्ड़ा ऐ, थ्होआ करदा ऐ। घराना वैटलैंड इलाके दे करसानें दा आखना ऐ कि ओह् इस इलाके दे इच सैलसफा गी बढ़ावा देने गितै जां घराना वैटलैंड दा विस्तारीकरण करने गितै जमीन देने गी त्यार न और ओह् इसदे खलाफ नेईं हैन, पर उ'नेंगी जां ते जमीना दे बदलै जमीन दित्ती जा ते जां जेह्ड़े पैसे उस जमीना दे थ्होने न, ओह् अज्ज दे अनुसार दित्ते जान, की के उं'दा आखना ऐ कि असेंगी पैसे जेह्ड़े न, ओह् पुराने समें दे अनुसार दित्ते जा करदे न, जिस थमां ओह् सैह्मत निं हैन और प्रदर्शन करने उप्पर लगातार मजबूर होआ करदे न। उ'आं सरकार दी दूई बक्खी एह् मंशा ऐ कि इस इलाके गी, की के इत्थै ऑक्ट्राय पोस्ट ऐ, जित्थै भई अपने सीमा सुरक्षा बल दी बक्खी दा परेड बगैरा दा आयोजन कीता जा करदा ऐ और मती तदाद च जेह्ड़े मकामी ते दूइयें रियासतें थमां सैलानी साढ़े जम्मू खित्ते च औंदे न ते ओह् संञा लै होआ करदी इस परेड गी ओह् जरूर दिखदे न। उ'आं एह् परेड जेह्ड़ी ऐ शनि ते ऐतवार होंदी ऐ और बड़ी खूबसूरत परेड उत्थै कीती जंदी ऐ ते इस इलाके गितै सैलानियें गी आकर्शित करने गितै सरकार दी एह् मंशा ऐ कि घराना वैटलैंड दा जेह्ड़ा ओह् विस्तारीकरण कीता जा, पर जेह्ड़े उत्थूं दे करसान न, ओह् अपनी मंग गी लेइयै बरोध प्रदर्शन करा करदे न और इ'नें करसानें गी राजनीतिक पार्टियें दा समर्थन बी थ्होआ करदा ऐ। जि'यां पिछले दिनें दी गै गल्ल ऐ कि एह् करसानें दी अगुवाई इत्थूं दे जेह्ड़े पूर्व विधायक रेही चुके दे न, पूर्व मंत्री बी हैन, राजेंद्र सिंह चिब, जां फ्ही जेह्ड़े पूर्व राज्यसभा दे सदस्य रेही चुके दे न त्रिलोक सिंह बाजवा, जां डीडीसी दे मैंबर तरनजीत सिंह टोनी हुंदी अगुवाई च इ'नें करसानें जेह्ड़े मकामी प्रशासन ऐ उसी इक चेता पत्र बी इस बाबत दित्ता ऐ। अगर दिक्खेआ जा तां जम्मू खित्ते दे होर बी केईं थाह्रें पर जेह्ड़े करसान लगातार विरोध प्रदर्शन करा करदे न, पर मंगां ते मामले अलग-अलग न। जि'यां पिछले दिनें गै विजयपुर च पैंथर्स पार्टी दे नेता ते पूर्व मंत्री यशपाल कुंडल हुंदी अगुवाई च बी करसानें प्रदर्शन कीता और उं'दी इ'यै मंग ही कि जमीनें दा जेह्ड़ा मालकाना हक्क ऐ, ओह् असेंगी दित्ता जा। और करसानें दा आखना हा भई ओह् पिछले केईं समें थमां अपना विरोध प्रदर्शन जेह्ड़ा लगातार करा करदे न, पर उ'नेंगी मालकाना हक्क नेईं दित्ता जा करदा ऐ। उ'आं गै कल बी इक विरोध प्रदर्शन जेह्ड़ा ऐ, ओह् करसान भ्राएं कीता ऐ। हीरानगर सैक्टर दी मड़ीन तसील दे जेह्ड़े करसान हे, उ'नें उत्थूं दे पूर्व विधायक जेह्ड़े हे गिरधारी लाल चलोत्रा होर, उं'दी अगुवाई च बड़ा बड्डा विरोध प्रदर्शन कीता। उं'दी मंग ही कि उ'नेंगी उं'दी जमीनें थमां बेदखल कीता जा करदा ऐ। और इस प्रदर्शन च कांग्रेस दे कार्यकर्ता बी मती तदाद च शामल होए दे हे। और उं'दा करसानें दी एह् मंग ही कि उ'नेंगी उं'दियें जमीनें दा मालकाना हक्क दित्ता जा। पर उं'दा आखना हा कि उं'दियां जमीनां जेह्ड़ियां न, ओह् सरकार खूहै करदियां न, और जेह्ड़ी जमीन उ'नें करसान भ्राएं गी थ्होई दी ऐ, ओह् रोशनी एक्ट दे तैह्त थ्होई दी ऐ, और इस जमीना पर एह् करसान भ्राऽ जेह्ड़े न, पिछले लगभग 40-50 सालें थमां राही बाही करा करदे न। करसानें दा एह् बी आखना हा कि एह् जेह्ड़ी जमीन ऐ, एह् बंजर जमीन पेदी ही, रक्कड़ जमीन पेदी ही। उ'नें इस जमीना गी खून पसीना इक करियै मेह्नत कीती और इस जमीना गी राही बाही दे काबल बनाया। और अज्ज एह् जमीन जिस बेल्लै उं'दा परिवार जां उं'दा ढिड्ड पाला करदी ऐ और सरकार इसगी जबरदस्ती साढ़े कोला खूहा करदी ऐ। उं'दा आखना हा कि असें मेद रक्खी दी ही कि सरकार असेंगी इस जमीना दा मालकाना हक्क देग, पर सरकार ने मालकाना हक्क देने दी थाह्र जबरदस्ती साढ़े कोला एह् जमीन जेह्ड़ी सरकार खूहा करदी ऐ, जिस दा खामियाजा असेंगी ते साढ़े परिवार गी भुगतना पवा करदा ऐ। और सरकार गी चाहिदा ऐ कि करसानें दियां जेह्ड़ियां जायज मंगां न, उं'दे आह्ली बक्खी गंभीरता कन्नै विचार कीता जा। उ'आं दिक्खेआ जा तां कानाचक्क सैक्टर दियां बी केईं पंचैतां न, जिं'दे च पंजोड़ ऐ जां दूइयां पंचैतां न, इत्थूं दे करसान बी अपनी मंगें गी लेइयै आए दिन प्रदर्शन करा करदे होंदे न। इत्थूं दे करसानें दा गलाना ऐ कि उं'दे जेह्ड़ियां नैह्रां कड्ढी गेदियां न, रणवीर नैह्रा चा निक्के सूए कड्ढी गेदे न, उं'दी साफ सफाई मुतलका मैह्कमा स्हेई तरीके कन्नै नेईं करदा, जिसदा खामियाजा इ'नें करसान भ्राएं गी भुगतना पौंदा ऐ। और एह् खामियाजा हर साल इ'नेंगी भुगतना पौंदा ऐ। उ'नें बी इ'नें मंगें गी लेइयै बरोध प्रदर्शन कीता। आखने दा भाव एह् ऐ, आखने दा मतलब एह् ऐ कि जम्मू खित्ते दे बक्ख-बक्ख थाह्रें दे जेह्ड़े करसान न, ओह् लगातार बरोध प्रदर्शन करा करदे न और उं'दियां मंगां जेह्ड़ियां न, ओह् बक्ख-बक्ख चाल्ली दियां मंगां न। सरकार वैसे उ'आं केंद्र सरकार दी इ'यै मंशा ऐ कि करसानें दी जेह्ड़ी औंदन ऐ, ओह् अगले साल यानी कि 2022 तकर दुगनी कीती जा। इस बाबत सरकार कम्म बी करा करदी ऐ और सरकार ने केईं स्कीमां बी चलाई दियां न तां कि जेह्ड़ा करसान भ्राऽ ऐ, उसदी आर्थिक स्थिति जेह्ड़ी ऐ, उबड़ी चुकी जा। बावजूद एह्दे कि सरकार दी बक्खी दा और मुतलका मैह्कमे दे अधिकारियें दी बक्खी दा करसानें गी केईं चाल्ली दियें परेशानियें दा सामना बी करना पवा करदा ऐ। गल्ल गराना वैटलैंड इलाके दी होऐ, गल्ल विजयपुर दे करसानें दी होऐ, गल्ल मड़ीन तसील दे करसानें दी होऐ जां गल्ल कानाचक्क सैक्टर दे करसानें दी होऐ, उं'दियां सरकार दे प्रति जेह्ड़ा रोह् रोस्सा ऐ, ओह् बी दिक्खने च आवा करदा ऐ। और सरकार गी बी चाहिदा ऐ कि करसानें दियां जेह्ड़ियां जायज मंगां न, उं'दा प्राथमिकता दे आधार उप्पर नबेड़ा कीता जा, तां गै करसानें गी मजबूर होइयै सिड़कें उप्पर नेईं उतरना पवै और सरकार ते करसानें बश्कार इक तालमेल बैठा दा रौह्ना चाहिदा, तां कि करसान जेह्ड़े न, ओह् अपनी कोई बी जेह्ड़ी जायज मंग ऐ, ओह् सरकार दे नोटिस च आह्नी सकन और सरकार उसदा प्राथमिकता दे आधार उप्पर नबेड़ा करी सकै, तां कि करसान खुशहाल रौह्ग तां साढ़ा देश, साढ़ा समाज खुशहाल रौह्ग।